बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देगड़ीअ में बसर जो गहरो दाग पचाईंदासूं नासी, पोइ उन में शामिलु कंदासूं मुर्गी जेसिताईं पंहिंजो पाणी ख़ुश्क करे ओसिताईं असां थूम ऐं अदरक कुटे था रखूं। पोइ जॾहिं मुर्गीअ जो पाणी ख़ुश्क थिए त अदरक ऐं थूम उन में शामिलु कंदासूं ऐं उन सां गॾु कुझु ख़ुश्क मसाला, सॼा धाणा, दालचीनी, अछो जीरो, लूणु, मिर्च, हेड, तेज़पतो ऐं पुलाव जीरी। असां पुलाव था ठाहियूं त इन में पुलाव जीरी ज़रूरु विझिबी। पोइ इहे मसाला भुञी चङी तरह उन में शामिलु कंदासूं टमाटो ऐं दही इन लाइ त जीअं जेको असां ॿोड़ तयारु करे रहिया आहियूं पुलाव जो उहो कुझु खटो थिए। उन सां गॾु शामिलु कंदासूं पटाटा। असां सिंधी पटाटनि खां बग़ैर त को पुलाव ठाहींदा ई न आहियूं। पोइ चङी तरह भुञी मसालनि सां गॾु मुर्गीअ खे, पटाटनि खे असां पाणी विझंदासूं। जेतिरा असांजा चांवर आहिनि, अगरि भिगल आहिनि त उनजो ॾेढ हिसो पाणी, यानी हिकु कोप में ॾेढ कोप पाणीअ जो। जे चांवर भिगल न आहिनि त हिकु कोप चांवरनि जे में असां 2 कोप पाणी विझंदासूं। पोइ लूणु असां पाणीअ में ई चखींदासूं। अगरि असांजो पाणी थोरो घटि चहिरो हुजे त पोइ उन में लूणु विझी वधीक चहिरो कंदासूं, यानी चांवरनि खां थोरो पाणी असां चहिरो रखंदासूं। पोइ जॾहिं पाणी ख़ुश्क थिए चांवरनि जो, मथां सावा मिर्च ऐं सावा धाणा विझी दम ते रखंदासूं। तक़रीबन 5 खां 8 मिंट दम ॾियण खां पोइ तयारु आहे असांजो मुर्गीअ जो मज़ेदार पुलाव।